तो दोस्तों, वज्रासन ह आपके शरीर ला बहुत स्वस्थ बनाए में मदद करथे। अउ एमा बैठे के जतना देर आप कोशिश करहू, एकर फायदा आप मन ला उतने ज़्यादा होही। ये शरीर ला बहुत रिलैक्स देथे अउ आराम पहुँचाथे। तो एला आप भोजन के पश्चात भी कर सकथव अउ आराम से ध्यान लगाए बर भी ये आसन के आप उपयोग कर सकथव। अब एमा रिलैक्स करे बर एक अउ आसन आप कर सकथव, एला कहिथे सुप्त वज्रासन, जेन में आप ह इही मुद्रा में लंबी सांस लेवत हुए अपन हाथ ला ऊपर उठाओ। अउ धीरे-धीरे सांस ला छोड़त हुए आराम से सामने की ओर झुक जाओ। एमा आराम से जतना देर आप रह सकथव, आराम से रहव। एला सुप्त वज्रासन भी कहिथे, अउ एला आप ह शशांक आसन भी कह सकथव। खरगोश की तरह बैठे वाला मुद्रा है ये ह, ओकरे पाय एला शशांक आसन भी कहिथे। तो नाम से ज़्यादा ध्यान एला करे में देव, ये बहुत फायदा पहुँचाथे अउ आप ला बहुत आराम देथे। एकर प्रक्रिया यही है, आराम से लंबी सांस लेवव अउ अपन शरीर ला ऊपर खींचव, ओकर बाद हाथ ला सीधा रखत नीचे आवव अउ आराम से जमीन में रिलैक्स होवत अपन पेट ला अपन जांघ में लात आराम से नॉर्मल सांस लेवत आराम से सूत जाओ। इहू में जतना देर रहू, ततना आपके शरीर ला आराम मिलही अउ लाभ पहुँचही। तो ये वज्रासन अउ ये शशांक आसन या ये सुप्त वज्रासन भी कह सकथव। ये ह शरीर ला आराम पहुँचाए बर बहुत ही मदद करथे अउ एकर फायदा भी उसने हे। अइसने ध्यान लगाए बर, बैठे बर अउ बहुत अकन आसन हे, जेन आसन में आप बैठ के आराम से ध्यान लगा सकथव अउ चीजों ला सही-सही समझ सकथव। तो दोस्तों, ये सब चीज के ध्यान रखव अउ धीरे-धीरे योग ला अपन जीवन में अपनाना चालू करव, काबर कि योग ही एक ऐसे माध्यम है, जेकर से आप मन ह स्वस्थ व तंदुरुस्त रह सकथव। लगातार योग करहू, त आप मन ला कोई बीमारी अउ कोई परेशानी नहीं होही, अउ धीरे-धीरे आप मन देखहू कि आप मन के शरीर ह स्वस्थ होवत जाही, अउ आप मन ह अपार सुख के अनुभूति करहू। ओकर पाय आज के ये आधुनिक जीवन में योग ला अपनाना बहुत ही जरूरी है। अउ मैं आप सभी मन से आग्रह करथंव अउ आशा रखथंव कि आप मन ह योग कर निरोग रह प्रोग्राम ला देखत रहू अउ अपन जीवन में योग ला अपनाए के पूर्ण प्रयास करू। योग ला अपनाए के अउ का-का फायदा है, जैसे योग ह शराब छुड़ाए, आपके गलत आदत ला छुड़ाए बर, अउ कई चीज है जैसे सिगरेट, तंबाकू, तेन मन ला छुड़ाए में कैसे मदद करथे, अउ भी कई चीज जैसे का बीमारी है आप ला, अउ का समस्या है जेकर से आप निजात नहीं पा सकत हो दवाई खाए के बाद भी, अउ ऐसे भी कोई भी जेन समस्या है आप मन ला, तेकर बारे में मैं ह विस्तार से बात करहूँ आने वाला एपिसोड में। अउ जेन भी आपके समस्या है, सुझाव है, जैसे जो भी चीज़ है, तेन आप मन मोला आराम से बता सकथव, मोला भेज सकथव। वो ओकर जानकारी आप मन ला ये चैनल के माध्यम से दे दी जाही। अउ यही आशा के साथ अउ यही उम्मीद के साथ मैं आज आप मन से विदा लेथंव। अउ यही उम्मीद रखथंव कि आप मन योग ला अपनाहू। त मोला विदा देवव अउ एकरे साथ योग करव, निरोग रहव, स्वस्थ रहव, मस्त रहव। यही आशा के साथ धन्यवाद।